जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो कइसो आप मन? हमन जात हन टूल, मतलब घूमे बर टूल में। भाई साहब, कुछ ज्यादा नहीं हो गया ये? मतलब, कुछ भी। भोरमदेव जात हन कि कहाँ जात हन जी? भोरमदेव, कवर्धा। भोरमदेव अभी फिलहाल कवर्धा जात हन, अउ जाबो तो हमन अमरकंटक जाबो आगे न जी। हाँ। ये तो हमर ग्रुप। शिरडी जाबो भैया। तो हाय कुछ बोलो रे। जय जोहार। दबा के लाइक ठोको। तो चलथन संगवारी हो। त संगवारी हो, फाइनली हमन भोरमदेव पहुँच गे हन, अउ सब झन ए जलाशय में नहात हन। मतलब सुबह सुबह के बेरा में पहुँचे हन, तो सीधा मतलब ये भाई मन, सब झन दोस्त यार मन सब नहात हे। त संगवारी हो, आप सब्बो झन ला मोर तरफ से गुड मॉर्निंग। अउ हमन पहुँच गे हन कहाँ? भोरमदेव। सबसे पहली हमन भोरमदेव में अभी सुबह सुबह पहुँचे हन, अउ सब कोई नहा खोर के फ्रेश हो गे हन। अउ मैं ह, त संगवारी हो, मैं यहाँ आ हो ना भोरमदेव, त एक फ्रेंड बनिस दोस्त, ये दोस्त बने संगवारी हो, दे दोस्त, हेलो मिला भाई, ओए दादू, तू भाव नहीं दे रहा है गाइस, भाव नहीं दे रहा है। त संगवारी हो, भोरमदेव मंदिर के प्रवेश द्वार में पहुँच गे हन। भोरमदेव मंदिर, छपरी, जिला कबीरधाम। त संगवारी हो, हमन ह मंदिर के ग्राउंड में आ गे हन, अउ पूरा खाली खाली हे संगवारी हो, काबर कि हमन जून में आ हन, अउ जून के महीना में बहुत ज़्यादा गर्मी पड़थे, अउ ज़्यादा भीड़ नहीं रहय गर्मी के दिन में, ओकर वजह से हमन मतलब घूमे बर आ हन कि अच्छा तरह से दर्शन कर सकन, ओकर वजह से। त संगवारी हो, जब वो सावन के महीना चलथे ना, तो यहाँ बहुत ही ज़्यादा भीड़ रथे, मतलब अंदर तक मंदिर के भगवान के दर्शन नहीं कर पान, ओकर वजह से हमन जल्दी आ हन जून में। त संगवारी हो, बने रहो वीडियो में। त संगवारी हो, चलो मंदिर के अंदर चलथन अउ देखथन कि भगवान के दर्शन करथन। अउ फर्स्ट टाइम आहो संगवारी हो, मैं सोचे नहीं रहों कि अंदर तक जान दिही, मतलब अंदर से ही दर्शन कर पाबो करके नहीं सोचे रहों। अउ वीडियो तो बनाना सख्त मना है करके बोले रहिस, बट मैं ह बना हो वीडियो। अउ बाद में गाली दिस संगवारी हो, थोड़ा बहुत सुनाइस हे, तो सुने ल तो पड़हीच, काबर गलती तो करे रहेन। त आप मन देख सकथो संगवारी हो भगवान ला, भोरमदेव। अभी संगवारी हो खाली खाली हे, ओकर वजह से अंदर तक जान देवत हे, बट जब भीड़ रथे ना तो यहाँ तक आन ही नहीं दे। मंदिर के अंदर से दर्शन करके बाहर आ गए हन, अउ मंदिर के मतलब राइट साइड एक छोटे से अउ शिवलिंग हे, आप मन देख सकथो। ये छोटे से शिवलिंग बने हुए हे, अउ का भगवान हे तो पता नहीं मोला। तो संगवारी हो, आप मन ला भी ऐसी व्लॉग वीडियो देखना पसंद होही तो प्लीज वीडियो लाइक जरूर से कर दो, चैनल ला सब्सक्राइब जरूर कर दो संगवारी हो। मंदिर के जस्ट सामने संगवारी हो गार्डन टाइप से बने हे, मतलब हमन ऐसे पीछे साइड से आ हन त सामने में गार्डन बने हे, मस्त हे गार्डन भी। वैसे आप मन देख सकथो नजारा। और यहाँ भोरमदेव ही मंदिर है, मेन मंदिर कवर्धा में। और ओकर बाद यही मतलब मंदिर के आसपास दो मंदिर अउ है, मतलब पहाड़ के ऊपर में। वहाँ ओकर तो वीडियो बनान नहीं दिस संगवारी, बट गे रहे हो मैं, आप मन जा सकथो, आहू ते बिंदास। मतलब दो ठो मंदिर अउ है, पूरा खाली पड़ गए हे संगवारी हो, पानी वानी तो नहीं है। ओए मन ला देख कैसे मस्ती करत तेला, यही तो मजा है यार लाइफ के। नज़ारा अच्छा हे गार्डन के। बस बरसात आन दे संगवारी हो, बरसात में घूमे ला आ जाहू, बहुत अच्छा रही। अउ मैं आप मन ला बता देंव कि यहाँ एक छोटे से जलाशय हे, मतलब एकदमेच बड़े नहीं हे, लेकिन जलाशय हे। अउ ये भी अच्छा हे, एकर व्यू अच्छा दिखथे, नज़ारा आप मन देख सकथो, मस्त हे। अउ संगवारी हो, जो मैं मंदिर बोलत रहे हों ना पहाड़ के ऊपर, ओ दे आप मन ला दिखत हे, जूम करत हों, ओ दे मंदिर। त संगवारी हो, आप मन ला मोर वीडियो अच्छा लागिस होही त प्लीज वीडियो ला एक लाइक करके चैनल ला सब्सक्राइब जरूर से कर दुहू, ताकि मोर हर एक नया वीडियो आप मन तक पहुँच पाए। तो बाय बाय संगवारी हो।